हमर छत्तीसगढ़ के एक अइसे शहीद, जेन ह अपन वीरता अउ साहस ले पूरा छत्तीसगढ़ के नाव ला ऊंचा करिस। जय जोहार संगवारी हो, मैं नेहा साहू आप जम्मो झन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी हमर गोठ के सुरता भाग 29 मा। अउ आज जेकर बारे में हमन गोठ करे बर जात हन, ओ आय हमर छत्तीसगढ़ के शहीद पंकज विक्रम। शहीद पंकज जी के जन्म 16 जून बछर 1963 कानपुर के मिलिट्री हॉस्पिटल म होय रिहिस हे। ओकर बाबूजी के नाव श्री जितेंद्र विक्रम अउ ओकर महतारी के नाव श्रीमती राहिल विक्रम रिहिस हे। पंकज जी के स्कूली शिक्षा होली क्रॉस स्कूल, पेंशनवाड़ा, रायपुर म होय रिहिस हे। फकत पढ़ाई लिखाई बर नहीं, खेले कूदे में भी ओकर बहुत ध्यान रिहिस हे अउ अपन स्कूल के वॉलीबॉल टीम के कप्तान घलोक रिहिस हे। अउ ओ हा रायपुर जिला के टेनिस टीम के कप्तान के रूप म टीम के प्रतिनिधित्व करिस हे। पंकज विक्रम जी हा बहुत विनम्र अउ प्रतिभाशाली विद्यार्थी रिहिस हे अउ ओ हा अपन हायर सेकेंडरी परीक्षा ला प्रथम श्रेणी ले पास करिस हे। ओ हा रायपुर के शासकीय इंजीनियरिंग महाविद्यालय म बछर 1979 म बीई के सिविल निकाय म प्रवेश लीस। न केवल खेलकूद, बल्कि सांस्कृतिक कार्यक्रम म भी बढ़ चढ़ के भाग लेवय। ओ हा 1985 म बीई के परीक्षा ला प्रथम श्रेणी ले उत्तीर्ण करिस हे। ओकर छात्र जीवन ह एक आदर्श मेधावी छात्र जीवन रिहिस हे। पंकज विक्रम जी ला ननपन ले आर्मी म जाए के बहुत शौक रिहिस हे, अउ ओ ह अपन संगवारी अउ सगा मन ले घेरी बेरी कहे कि मैं ह आर्मी म एक दिन जरूर जाहूँ। कहिथे ना, जिहाँ चाह हे, उहाँ राह हे, अउ अइसने होइस पंकज विक्रम जी के संग। जब बछर 1985 म पंकज विक्रम जी के चयन भारतीय थल सेना के अफसर के रूप म होइस हे। जनवरी बछर 1985 से दिसंबर 1986 तक 2 बछर तक आईएमए देहरादून म कठिन प्रशिक्षण के बाद ओला कमीशन अउ लेफ्टिनेंट के उपाधि मिलिस हे। जनवरी 1987 से जुलाई 1987 तक 6 माह तक यंग ऑफिसर के प्रशिक्षण मिलिट्री कॉलेज पूना ले प्राप्त करिस हे। अउ ओकर बाद ओकर पहिली नियुक्ति इंजीनियर्स रेजिमेंट सिकंदराबाद मुख्यालय म होइस। बछर 1987 म भारत अउ श्रीलंका के बीच म एक ऐतिहासिक समझौता होइस। अउ ओकर बाद श्रीलंका में शांति स्थापित करे बर भारत ले शांति सेना भेजे गिस। अउ पंकज विक्रम जी ह घलोक अपन यूनिट के संग म शांति सेना के रूप म श्रीलंका गिस। आधुनिक हथियार धरे आतंकवादी संगठन तमिल टाइगर्स के हमला ले रोज सैकड़ों आदमी मन मर जात रिहिस। श्रीलंका के जाफना क्षेत्र ह ओ बखत सबले जादा प्रभावित रिहिस हे। जगह-जगह बारूदी सुरंग बिछाए गे रिहिस हे। पंकज विक्रम जी के टुकड़ी के मुख्य काम रिहिस हे श्रीलंका के जाफना क्षेत्र म आतंकवादी मन जो बारूदी सुरंग बिछाए रिहिस हे, ओला निष्फल करना। ये बहुत जोखिम ले भरे काम रिहिस हे। स्पेशल इंजीनियरिंग टास्क फोर्स के इंचार्ज भी पंकज विक्रम जी ही रिहिस हे। कुछ ही दिन म ओहा 27 जगह म अत्याधुनिक विस्फोटक प्रणाली ला निष्क्रिय करिस हे। 12 अगस्त 1987 म ओकर सैनिक टुकड़ी ह शिवन पलाई रद्दा म विस्फोटक ला निष्क्रिय करत रिहिस हे, अउ विस्फोटक ला निष्क्रिय करत करत एक ठन बहुत बड़े विस्फोट होइस, जेमा पंकज विक्रम जी के संगे संग चार झन अउ सैनिक गंभीर रूप ले घायल हो गिस, अउ ओमन ला जाफना के अस्पताल म भर्ती कराए गिस। फेर 2 दिन बाद पंकज विक्रम जी ह 14 अगस्त 1987 म अपन जिंदगी के जंग लड़त लड़त शहीद हो गे। छत्तीसगढ़ के लाल पंकज विक्रम जी के अद्भुत पराक्रम बर भारत सरकार ह ओला मरणोपरांत सेना पदक ले सम्मानित करिस, जेला ओकर माता-पिता ह ग्रहण करिस। रायपुर नगर पालिका निगम के एक ठन वार्ड के नाम शहीद पंकज विक्रम नाम रखे गे हे अउ चौक म ओकर एक प्रतिमा स्थापित करे गे हे। रायपुर विकास प्राधिकरण द्वारा घलोक शहीद पंकज विक्रम जी के सुरता म छत्तीसगढ़ सरकार ह राज्य स्तरीय खेल सम्मान के स्थापना करे हे, शहीद पंकज विक्रम जी के बलिदान ह हमन ला सबर दिन प्रेरणा देत रही। हम नमन करत हन शहीद पंकज विक्रम जी के शहादत ला। संगवारी हो, ये रिहिसे हमर छत्तीसगढ़ के बहुत बड़ी हस्ती के हमर डहार ले एक छोटे से परिचय। भाग 28 म आप जम्मो झन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिसे, जेकर बहुत अकन ले जवाब आइस हे, अउ लकी ड्रॉ के माध्यम ले एक ठन नाव निकले हे, अउ ओ नाव हे गुंजन कुमार जी के। गुंजन कुमार जी, आप ला बहुत बहुत बधाई। आज के हमर सवाल हे ये। आप जम्मो झन ला जय जोहार। संगवारी हो, आज के हमर सवाल हवे, हमर छत्तीसगढ़ के लाल शहीद पंकज विक्रम जी के जन्म कब होए रिहिस हे? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ी। संगवारी हो, अगर आप मन हमर वीडियो ला यूट्यूब म देखत हो, तो हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, अउ अगर फेसबुक और इंस्टाग्राम म देखत हो, तो हमर पेज ला लाइक करो। हम अउ भाग लेके आबो। आज बर इतकेच, हमला देवो विदा। जय जोहार।